राम राम भाई सारा ने। हाड़ै भाभी चली गई थी अपने घरां, और फिर हम भी चले गए थे दोपहर में अपने घरां। तो सांझ के मंगा लिया था हमने बर्गर। मेरी बेबे भी आड़े आ गई थी और उनका छोरा भी, बोले हम उड़े खा लेंगे सारे इकट्ठे मिलके। तो फिर अगले दिन था मेरी भतीजी का टेस्ट, क्योंकि उसने भाई रोज़ बुखार चढ़ा था, तो मम्मी ने करवा दिया था ब्लड टेस्ट। और आड़ै मेरी लगी थी थाली दोपहर में। और यो है उसका अगले दिन की वीडियो, जब मम्मी लेके आई थी सब्जी। और जब भी हमारा सब्जी आया करे तो साथ में आया करे कचौरी, और हम जरूर इंजॉय करा करें। तो आड़ै भाभी ने बना दी थी चाय, साथ में गर्मा गर्म चाय और कचौरी। हमने करी सबने इंजॉय, बच्चों ने भी रख दे दी थी खाना खाने के लिए, और साथ के साथ मन्ने भी अपनी डाल ली थी। तो फिर हमने खा ली थी सबने कचौरी। और आड़ै मम्मी ने सारी सब्जी डाल दी थी, निकाल दी थी भाई बैग में तै, और धरण लाग री थी आराम आराम तै। और ये देखो भाई हमारा मंदिर कैसा लगा, कमेंट में ज़रूर बताओ। ये मेरे पापा ने बनवाई थी तस्वीर जब ये घर बना था। और भैया राधा कृष्ण भी है, और बाबा हरिदास की हमारी मानता है, तो हम बाबा हरिदास को हमेशा मंदिर में रखते हैं, पूजा करते वक्त यहीं रहते हैं हमारे बाबा हरिदास। और इसमें पूरे में भगवान की मूर्ति है, तो एक तरह से ये पूजा का भाई पूरा मंदिर ही है, कमरा। और यहाँ पे मैंने लगा ली थी सुबह की जोत बत्ती। और फिर ये देखो हमारे कान्हा जी छोटे से। और ये भाई शाम की वीडियो, यहाँ पे बनाई थी भाभी ने मैगी बच्चों की डिमांड पे। तो यहाँ बच्चे सारे एंजॉय कर रहे थे मैगी, वो भी सीत के साथ। और यो भैया रात ना आ गए थे हम घरां, क्योंकि मेरे पापा को ऑपरेशन होया था, तो मेरी मम्मी चली गई थी उड़ै। तो आड़ै मैं करूँ थी तुरपाई, मेरी बेबे सूट कटिंग। सुबह सुबह मम्मी आ गई हॉस्पिटल में, तो हमने बना ली चाय गर्मा गर्म, सारे बैठ के पिए थे चाय। कोई लोट रहा था, कोई बैठ रहा था, और हम पीने लग रहे थे भाई चाय। मग्गे पे मत जाइयो भाई, मग्गा है छोटा, कदे न्यू सोचो इतनी बड़ी चाय भी है नहीं भाई। नहा धो कर रेडी होकर चल पड़े थे हम हॉस्पिटल की तरफ, क्योंकि मेरी बेबे ऑलरेडी हॉस्पिटल पहुंच चुकी थी। हमने जाना था मार्केट, तो पहले पापा तै मिल के फिर जाएंगे मार्केट। तो देखो भाई भाभी और बाहर बैठे थे और पापा आराम फरमा रहे थे भाई, पापा का ऑपरेशन होया था। तो हम आ गए थे मार्केट में, भाई साथ में आया था मार्केट, और यहाँ कर रहे थे शॉपिंग। ये हमारी नजफगढ़ की मार्केट पूरी बड़ी, और यहाँ पे फिर बीच में हम थक हार गए थे, तो भाई ने पिलाया हम सबको जूस। तो यहाँ पे हमने की जूस एंजॉय, क्योंकि गर्मी का टाइम था भाई। और देखो भाई, कहते हैं ना भाई बोझ उठाता है, तो सच में भाई बहनों का बहुत ज़्यादा बोझ उठाता है। तो यहाँ भाई आने से हमें बहुत ज़्यादा हेल्प हो गई थी, हमारी हो गई थी शॉपिंग कंप्लीट। अब चल पड़े हम घर पर वापस। और घर पर आने के बाद सबसे पहले काम होता है भाई, बच्चे बोलो मम्मी क्या लाए हो, तो दिखाने का। यहाँ सारे बच्चे बैठे थे, सभी देख रहे थे क्या क्या लाए हैं, और सभी अपनी अपनी ड्रेस देख के हो गए खुश। और यहाँ पे फिर हम चल पड़े थे परले घरां। अड़ै मेरे भाई ने निकाल ली सीढ़ी, बोला बोला चालो घेर में, आज छोरियो म्हारे आम तुड़वाओ। तो हम चाल पड़े आम तुड़वाण। तो अड़ै दोनों बालक ले चाले सीढ़ी और हम भी चाल पड़े। यो देखो भाई म्हारा घेर, अड़ै लगा रखे थे भाई, किराएदार भी रहे, पर भाई बगीचा भी है, अमरूद, आम का पेड़, का पेड़ सारे हैं। अड़ै बच्चे अपनी अपनी वीडियो बनवाओ थे, बोले हमारी वीडियो बनाओ, देखो हम आम तोड़े। तो आम कति नीचे तै लद रहे थे, तो इसलिए बच्चा के हाथ में आवे थे, तो उनने तोड़ दिए थे। और जो ऊपर थे तो मैं चढ़ गई सीढ़ी पे, और देखो भाई ये छत पे भी चढ़ गए। अड़ै आगी मेरी बेबे, बोली तम अकेले अकेले क्यों लग रहे हो, मैं भी आऊँ, मैं भी तुड़वाऊँगी थारी गेला। या भी लाग गई, फिर मैं भी चढ़ गई भाई छात पे, तो तोड़न लगी आम। तो ये देखो भाई हमने कितने सारे इकट्ठे कर लिए हैं। तो अड़ै मेरी बेटी गेला पन्नी में घालने लाग रही थी, और या पन्नी फट भी गई थी भाई। और ये देखो भाई दो बांदर इस पे चढ़ रहे हैं आम के पेड़ पे, और तोड़न लाग रहे हैं आम। और ये लटक रहे हैं कसूती ढाला, न्यू आज नहीं छोड़ेंगे थारे ने। अड़ै भाई भी न्यू ला, मैं भी अजमा लूँ हाथ एक आधा आम तोड़ के। फिर हमने पसार ली चुन्नी, क्योंकि म्हारे हाथ जाने हो गए थे बंद। तो मेरी बेबे ने डंडे तै लगी तोड़न। अर या मेरी छोरी भी गेला लाग रही थी, ला मौसी मैं भी हेल्प करूँ, तू भी तोड़ ले। फिर भाई, भाई कित पीछे रहने वाला था, न्यू ला मैं भी आ जाऊँ। अड़ै माल का छत्ता छेड़ के भाज आया यो भी नीचे। आम तो म्हारे टूट गए थे इतने में। तो फिर चाल पड़े इतना सारा कट्टा भर के अपने घर। ये फूटे ओड़ आम हमने अलग कर लिए थे पहले ही। अरे भाई कट्टा भर लिया इनने और चल पड़े भाई घर की राही। अड़ै देखो भाई बालक क्यूकर हांडण लाग रहे। फिर भाभी ने बना रखा था नींबू पानी, सबने पहला पिया नींबू पानी। तो फिर उसके बाद बाण काढ़न लागी सारे आम। तो लीला मैं काढ़ के देखूँ। अब भाई जिनके काका ताऊ के देने थे, गेला गेला पहुँचा दिए। और या भाई अगले दिन दोपहर की आड़े बच्चे लूडो खेल रहे थे और हम सारे बैठ के बात कर रहे थे कि मेरी बेबे सुबह करे सूट, तो हम दोनों टाइम बैठ के बतलाया करें। तो आड़े चाय भी इंजॉय हो रही थी और भाई गैला गैला बात भी चल रही थी। मेरे पापा आ गए थे हॉस्पिटल तै वापस, तो यहाँ पी रहे थे जूस। और ये शाम नै हो गया था मौसम बहुत सुहाना, बारिश का बिल्कुल। तो सारे भीतर बैठे थे, गर्मी में लिकड़े सारे बाहर गली में। तो देख लो भाई, बच्चे एंजॉय कर रहे थे, साइकिल लेके लिकड़े। तो हम कित पीछे रहने के वाले थे, हम भी आ गए, पापा भी बाहर ही आ गए थे भाई थोड़ी देर तै ही। बोला मौसम सही है तो चल मैं भी बाहर ही बैठ जाऊँगा थोड़ी देर आराम तै। तो आड़े सारे बैठ गए भाई, आड़े ये साइकिल चलावा थे। तो भाई देखो भाई, मेरा भाई भी कितनी बड्डी साइकिल चलावा है, बेचारे के गोड्डे भी ना मुड़े, फिर भी माने नहीं। भाई कहते हैं ना, बच्चों के साथ बच्चे हो जाते हैं, तो यहाँ सारे बच्चे हो गए। और मेरी बहन भी देखो भाई, बच्ची बन गई है, अपने बचपन के दिन याद कर रही है वैसे साइकिल चला चला के। और फिर ये देखो भाई, अलग अलग खेल, एक ही दिन में इन्होंने पूरा शौक पूरा कर लिया था खेल खेल के। और यहाँ पे फिर हमने दो चप्पलों से गेम बनाया था, तो यहाँ बच्चे एक एक करके खेल रहे थे। सारे बच्चों को ये भी मज़ा आ रहा था कि वो अलग ही गेम खेल रहे हैं थोड़ा। तो सबने अपनी अपनी टर्न ली, किसी से हो गया, किसी से नहीं हुआ, कोई जीत गया। तो इसमें जल्दी जल्दी हो रहा था, तो भाई ने बोला एक चप्पल का करो, एक लंगड़ी का। तो फिर एक लंगड़ी की टांग का कर दिया। तो आड़े बच्चे इसमें भी हार ला रहे थे, सिर्फ एक मेरी भतीजी जीती थी, तो तकरीबन सब हार गए थे इसमें। फिर दोबारा फिर तै स्टार्ट किया, बोला चलो भाई दोबारा तै करें हैं। तो दोबारा फिर लग गए। आड़े मेरी बेबे देखण लाग रही थी, तो फिर इनकी लड़ाई भी चल गई। फिर मैं भी आ गई, मैं कहा मैं भी खेलूँ भाई। और पीहर में यो ही तो फर्क हो भाई, अपने अपने बचपन में चले जाण। मैं बन गई थी चुक चुक रेलगाड़ी, और भतीजा भी गैला गैला हो रहा था। और आड़े खेल लाग रहे थे सारे। और भाभी देखो भाई क्यूकर हंसण लाग रही है। आड़े मेरा भाई लाग गया इनकी गैला रेस करण, बोले चल रेस करो, कौन सा मन्ने पकड़ के दिखाऊंगा। तो कदे कौन से की गैला, कदे कौन से की गैला लाग गया रहा। फिर यो एक और गेम ठा लाया, बोला आ जाओ एक और गेम खिलाऊंगा तुमने। तो भाई आड़े सारे गेम खेलण लाग गए, मामा भाणजे और गैलों की छोरी थी। तो सारे एक एक करके सबने टर्न ली थी इसमें। कोई जीत गया, किसी की भी बॉल इसमें अटकी नहीं थी, एक दक्षु की अटकी थी, नहीं तो सबकी बॉल बाहर ही निकली थी। बस सबने बारी एक एक करके ली, सबने एंजॉय किया। फिर मैं भी आ गई, मका मैं क्यों पीछे रहूँ, मैं भी खेल लूँगी। तो फिर खेलने लाग रहे थे वही सारे। और भाई पीहर में जाए पीछे कोई भी शर्म ना रहती, क्यूकर भी खेल लो, क्यूकर भी कूदो, क्यूकर भी रहो। देख लो भाई, मैं तो नू हांड्या करूँ, रहना की तरिया, कोई दिक्कत है ना। फिर रात होगी, हम चल पड़े घरा। आते फिर मैं आड़े मम्मी के साथ करूँ थी वॉक और बतलाण लाग रही थी। आड़े ही अपनी मम्मी की गैला लाग रहे थे, कब करण भी रहना, के करण थी राम जाने, मामा भाणजे। और फिर मम्मी ले आई म्हारे ती रोटी, बोली ले खा ले। तो अम्बी का साग बन रहा था भाई, मन्ने तो बहुत ज़्यादा पसंद है और मैं अम्बी दोनों टाइम भी खा सकूँ। फिर हमने करी आइसक्रीम इंजॉय रात को सारों ने। तो भाई सारा ने खाई आइसक्रीम। कैसा लगा व्लॉग, कमेंट में ज़रूर बताइए। आज करी बहुत सारी मस्ती।